अरे माई बिहाने से जाके खेत में बिना खइले मुँह तनी सोई के आवत तनी तो उनको चिंता बा। आजकल के पोतोई बाड़ी सब बाप रे बाप मत पूछ। नाकी में दम कइले रह तरी से एको लोटा पानियो ना देवे गइल सी। हाँ एगो दुआर पर नातियो बा एगो छोटी सी लइको बाटे दोकर से तनी पानी ना भेज देले चलते नहीं देहा तेन झूठा का बार देतनी। हाँ परेशान करके रख दिली बाप रे बाप। जब से आइल तब से खाली ना देन है ने फोन करके बतियावे ले बाप रे रोग हो गइल बाटे मुंह पे पानी बिना दम मुंह हमर फर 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 परान करत आवे। चलते देहा तनी कहाँ बाड़ी। हाँ हेलो हेलो हाँ मैं का हाल चल बा हो? ठीक बा अपन कौन? अरे हमरो बढ़िया बाटे अपन सुनाव। हमारा ठीक है बाटे। इतना गर्मी होता रहा घर में ना पंखा बा ना कुछ बा। गर्मी से मुँह तनी करकट में बैठल बनी इतना तवता। अरे तो चिंता मत करो हम आओ तनी तो घर में पंखा लगवा दिले एसी लगवा दिले। अरे कमा तो हरे खतरे में बानी हम। एसी लगवा तनी यार माई रात दिन कितना खिंचाइन करता रे घर में यार। घर में हमरा रात मन नहीं के कर का करी मन तो करता चल जाई नई है। बाप रे बाप होई देखब माल वही नाचत से दुआर पर होई बकरी फेर बाड़ी से तन वही है देख घास में जियान करते सो हग तारी सन। आई तनको चिंता बा ओकरा। अरे कहीं ना कहीं फोन से गपी आवत होई दिन रात फोन से बतियावत है। मरद के मोबाइल ओकरा के किन के दे देले बाटे। आई हद कइले बिया उ एको तिल कोनो काम नहीं कर देखबै बकरी वही खुला बाड़ी सही से तो वही नाचत तारी सो का करिए दादा। आई तनको चिंता बाटे ओकरा कोनो काम के कोनो चिंता नहीं है। अब हम आइल बनी करके पीटे काटे खियाए सब बकरी फेर बांध है घर में कहीं ना कहीं बतियाते होई इतना माने जीव हद कर देले बिया। मन तो कर देबो झोटा का बार दी हम देखी कहाँ बिया उ। रे कहाँ बाड़ी रे पतोहियो रे सुनत नहीं किस रे। अरे दादा हो दादा माने दुआर पहिले पे एकदम जीव में रोग हो जाला हारल थाकल नहीं हम। अरे माई रे माई खेत में तो सुहत बिना खइले गइल बानी। आई सुनबो नहीं है करत ना जाने कहाँ बिया कहाँ बाड़े रे मंगरुआ बरे। अरे ऐसा रहन बा तोर कि एगो दाना ना मिली पूरा माल जाल जब तक हम जिये तनी तब तक ही तक बा ना तो हमारा चल गइला के बाद से मर गइला के बाद से एगो दाना ना मिली रे। कहना बारिश रे सुनत काहे नहीं रे कहाँ बिया रे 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 हई खटिया तुरत रे खुदे देखे भैंस गाय वही खुला बारिश वही पानी पीला बिना मुँह तारी सन। ये तो औंत कइले बिया रे भतार से बतियावत ये मोबाइल पे किन के दे देले बाटे एकरा के। हां हद हो गइल बा देखबे रे तोरा खरी हम रहनी तो एकदम दिन भर में सब काम करत रहनी बिना खइले पिएले जाके खेत में से सोहनी के आवत तानी। हां आते हे खटिया पे बैठ के मोबाइल से बतियावत रे खटिया तुरत रे ए बार तो पानी ना पियोले हो तो बकरी वही खुला बाड़ी सो नहीं आलू सोई के तो ढेर भरल पादम हो तार काम चिक्का ले लेबानी। हां आइल बार वही बार से पर कइले बाड़ी दहेज के इतना गड्डी लहली हमरा दहेज के पैसा से मारे नीचे से ऊपर ले धमकावत तारी कार खाती हमरा के धमकावत तारी तार कार के ठीके कर ले कार ना यदि का कर देते ना करे। अरे तो काम ना करबे तो का करबे रे यही तो खटिया टूटला से होई। बताओ लोग कहाँ से कहाँ बढ़ गइल पटी पटदार देख कहाँ से कहाँ बढ़ गइल सन। अब ते बारिश की खटिया तुरंत रे खाली मोबाइल से बतियावत रे भतार से बतियावला से काम चली रे क्या बोल। हम का करी हम दहेज लेके आइल बनी हम बैठ के खाए। ई जमन बिगड़ल बिया नु खाली बुढ़वा बिगड़ले बा ना जाने कहाँ बात। चल तनी ओकर नु सोच लगाई ले बुढ़वा बिगाड़ देले बाटे फोन से बतियाइले तू तन कहू ना माना करे लाऊ कि रे ना बतियाल घर के काम धाम कइले ला चली देखी कहाँ बा बुढ़ावा। नो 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 अरे बाप बुढ़वा हे देनु बैठल बा पाना कुर्सी तुरत कुर्सी देखो भर भीड़ खिया देतिया पूरा देतिया खराटा मारत सूतत अगर तुमको चिंता बा वो तो के आर खेले बाटे रे बूढ़ा रे तोरा को चिंता बा रे कोनो काम के चिंता उनता होला कुर्सी तुरत रे खराटा मारत रे बिगाड़ देले बड़ी से बिगाड़ देले बड़ी ओकरा के दिन दिन भर भतार से बतियावत है मोबाइल लेके
मोबाइल में व्यस्त रहते कोनो काम करती है घर के आ तोरा के भर ढीड़ घुरा देती है की नतिया। अरे का भइल बा अरे तू खरा के मारत रे एक खरिया हुर के तरह नींद लागत रे तो कुर्सी तोरा तरी से हाय देख रे हम मोबाइल से बतियावतिया दिन दिन भर भैंस होइया भैंस माल जाल होइया बाड़ी से बकरी होइया बाड़ी से मुर्गी होइया छोड़ल बाड़ी से पता तोरा चिंता बारे खाली तोरा खइला के चिंता बा ई कोई खेत में जाके गोर ले ए बड़ा हमार जांगर बा जे बार हम जा हम कमाई खेत में चाहे कुछ करी हैं रे पादाना तो नतियो के तो भेजले रहते नतिया गोई रही तनी इतना मीठा लगे गोई रही तनी पानी लेके गोई रही हमारे गाला नानू सूखी ए बार नतिया वाला से बार गुली डंडा कहीं खेले गइल होई ए बार 1200 के लइका काम खोजता रहे कहीं जाए होता तो कोई के जाता रहे सो अरे दादा हो दादा का करी ई नाती के नतियो के बिगाड़ देले बा तो तोहियो के बिगाड़ देले बा हम का पतोया के बिगाड़ी जाबा के आवते से गड्डी ले लेके आए बार आवते से गड्डी लेके बार रहते से मोबाइल से दिन भर लागल रहते से हमनी के का करी हमनी के पुरानिया हो गन जाए बार हमनी का करब जा पतोया के हम समझाई बाप रे बाप अब का समझाइबा 52 बिरा हार गइले बाकी बड़ा चंसूर बिगाड़ के मुड़ी पर चढ़ावले बाड़े और ओकरा से समझाई है चलो समझावत रे आवतिया ये कोई इज्जत तारना छोड़ी जेला गड्डी लेला बड़ा बाप रे बाप वही तरह से फोने से लागल भी होई नहीं हम हाकल पियासल आया देखब अभी ले तू वही बतियावतिया तू नु कहता रह कि चल के समझावत नहीं का समझाइबा ए रोहिया काहे फोन से दिनो रात बतियावत रे आई बुढ़िया हमरा के तंग कर दल बिया ए बाबूजी खून के नाम मत ली और ना तो घर में खून होई रंग है कि हमरा बाप से अपना दहेज लेके हमरा बाप के कंगाल बना के बंगाल भेज दनी हैं ऐ जे हमरा सरकार दियो हतानी हम एको काम ना करे बुढ़ऊ अरे बाप रे बाप अरे दहेज लला कर बाप से लड़ के ओई से उतार से बतियावते तरह छाती पर चढ़ के अरे तू ना दहेज लेला रहत त नानू बतियाई चढ़ के आय लड़न ना चढ़ के दहेज फ्री में ला लो ए बूढ़ी ठीके कहतारू आज हम दहेज ना ले रहती तो ऐसा दिन हमरा देखे के ना पड़ी अरे तरह से कहत रहनी 2 पैसा कमे मिली सुंदर पतो ही मिली दहेज मत ल तो तू तो दहेज खतरा ठान के बैठल रह ओकरा दुआरी पर जे तरह छाती पर चढ़ के बतियावतिया दहेज ना ले लग तो हेकर में हिम्मत बाटे हमरा मरद के छाती पर चढ़ के बुढ़ियो तार झूठा कबार ले तू ढेर बोला तारी अरे बाप रे बाप देखबा बुढ़ऊ दहेज के कितना पावर बाटे हमर झोटा कबार के कहती अरे माई रे माई अरे ऐसन पतो से बिना पतो ही के रहती रे अरे बाप रे बाप ई कौन साहिन के बेटी हिया रे ई तो छाती पर चढ़ती अरे झोटा कबार कहती रे अरे बाप रे बाप छोड़ दे अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप छोड़ दे अरे बाप रे बाप अरे मारी तो बड़ी मार अरे बाप रे अरे तार तो जागर अरे भाई रे अरे बड़ी नगर रखनी दिया पतो ये दादा अरे बुढ़ाऊ अरे दहेजवा कितना महंगा पड़ल हो चिपाजा है बूढ़ी चिपाजा अभी तू वो बेटा बड़ा सब बड़ी मारला दिया पतोहिया ये बाजा अरे बुढ़ाऊ चिपाजा हो ओ